छत्तीसगढ़ के रायपुर में राष्ट्रीय अध्यक्ष श्री जेपी नड्डा के स्वागत सत्कार कार्यक्रम के खातिर म पोलिंग बूथ पालक और अध्यक्ष के भेंट मुलाकात कार्यक्रम में भाग लेहे बर भारतीय जनता पार्टी रायगढ़ के कोड़ातई मंडल के अध्यक्ष श्री डोलनारायण नायक के अगुवाई में सैकड़ों के तादाद में मंडल कार्यकर्ता टीम के उपस्थिति ह सराहनीय बने रिहिस, जहां रायगढ़ जिला मंडल में अव्वल स्थान दर्जा प्राप्त करोइया कोड़ातई मंडल अध्यक्ष के अगुवाई में साइंस कॉलेज ग्राउंड मैदान में बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष श्री जेपी नड्डा द्वारा विशाल सभा के आयोजन में छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के अगुवाई में भारतीय जनता पार्टी के दिग्गज नेता और कार्यकर्ता मन के उपस्थिति में विशाल महतो सभा के आयोजन में छत्तीसगढ़ के सब्बो पोलिंग बूथ अध्यक्ष मन ला आगामी विधानसभा में चौकसी मेहनत करके भारतीय जनता पार्टी के भारी बहुमत ले सरकार बनाए के खातिर म ज्ञान के गुर ला सिखाए गिसे, जहां साइंस कॉलेज मैदान रायपुर के ठउर में जनता पार्टी के लाखों के तादाद में कार्यकर्ता मन के उपस्थिति हर गरिमा रूप बने रिहिस, जहां राष्ट्रीय अध्यक्ष श्री जगत प्रकाश नड्डा जी के द्वारा म पोलिंग बूथ अध्यक्ष मन ला स्वागत सम्मान करे गिसे एवं रायगढ़ के कोड़ातई मंडल के ऊर्जावान कार्यकर्ता उजागर चौहान ला रायगढ़ बूथ ले स्वागत सम्मान करके मंडल के गरिमा के प्रतिसाद ला घलव दिन हे, जहां रायगढ़ के कोड़ातई मंडल के डोलनारायण के अगुवाई में सैकड़ों के तादाद में कार्यकर्ता मन अपन निजी वाहन और बस के द्वारा म रायपुर मैदान में प्रस्थान करिन हे, जहां विशाल सभा में शामिल होकर के छत्तीसगढ़ के भारतीय जनता पार्टी के गरिमा ला बनाए रिहिन हे। हमर चैनल में आसपास क्षेत्र जिला के हालचाल जाने के खातिर म हमर चैनल छत्तीसगढ़िया 24 घंटा संग जरूर जुड़ा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।